जीवन मिलो इंसान हिक बार, सोच समझ कर प्रचार। ज़िंदगीअ जा ॾींहं बस चार, इन्हीअ खे ईअं न ॻार। कर अटकल का अहिड़ी कार, घुसी वञे शैतानी हर वार। ॾिसजी थो तूं आदम बेज़ार, मुंहं अथई हर पल चिड़ आसार। सियाणनि वांगुर अकुलधार, पोइ ज़िंदगी बाग़ो बहारो गुलज़ार। पंहिंजी क़ाबिलियत पाण निखार, कहिड़ी कमी तो मुंहिंजा यार। दुनिया चोरनि जी चोर बाज़ार, हित वेठा आहिनि वॾा फ़नकार। इल्म जो जेको थियो अलमबरदार, सूली जो आ सोई सज़ावार। चङाई थी वई बिल्कुलु बेकार, बदकारनि जो वधंदड़ वापार। पैसे सां वधी वियो प्यार, किरी पियो माण्हुनि जो मयार। साड़ोला खयो वतन वॾो बार, तूं पंहिंजी मंज़िल ॾे निहार। यारनि खां रहो होशियार, दोस्त बि अॼु जा तिखी तलवार। इंसान आहियूं सभु गुनहगार, खाते असांजे ॾोह न ॿार। नेकी कर थी नेकूकार, मौत अंजाम सभिनि आख़िरकार। रख रब थींदो ॿेड़ो पार, बस तूं हिम्मत न हार। ॿुधंदो हू ॿाननि जी पुकार, अल्लाह असांजो मददगार।